नमस्कार, आउनुहोस् सहज योगमा हामी हजुरहरू सबैलाई स्वागत गर्दछौँ। अहिलेको यस्तो परिस्थितिमा विश्वभरि नै फैलिएको रोग, व्याध तथा भाइरस आतंकले हाम्रो देश पनि अछुतो रहन सकेको छैन। दिन प्रतिदिन तनाव, डर, त्रास, अशान्ति र निराशा फैलिरहेको छ, जसकारण पारिवारिक, शारीरिक, मानसिक र आर्थिक समस्याले प्रभुत्व जमाएको छ। यस्तो समस्याका समाधानका लागि हामी एउटा नै अति सरल उपाय हजुरहरूको सामुन्ने लिएर आएका छौँ, जुन हो सहज योग। यसबाट तनावमुक्त जीवन मात्र होइन, शारीरिक र मानसिक समस्याहरूको समाधान गर्नुका साथै हामी भित्रको सकारात्मक ऊर्जा पनि जागृत गर्दछ, जसका बारेमा वेद, पुराण, रामायण, भागवत गीता, बाइबल, कुरान लगायतका सबै धर्म ग्रन्थमा व्याख्या गरिएको छ। सहज योग अत्यन्तै सरल छ। यसमा कुनै कठोर आसन, विशेष वेशभूषा, विशेष स्थान, विशेष समय या घण्टौंको जप तपको आवश्यकता पर्दैन। जुनसुकै उमेर, जात, धर्म, वर्गका मान्छेले सजिलैसँग यसको अभ्यास गर्न सक्छन्। सहज योगलाई विश्वभरिका धेरै वैज्ञानिक, डाक्टर एवं बुद्धिजीवीहरूले अत्यन्तै प्रभावकारी योग भनेर सिद्ध गरिसकेका छन्। हुन त हाम्रो पूर्वीय सभ्यताको लागि योग कुनै नयाँ शब्द होइन। विभिन्न किसिमका योगहरूको अभ्यास यहाँ भइआएको पाइन्छ। सन् 1970 परम पूज्य माताजी श्री निर्मला देवीज्यूले सहज योगको स्थापना मार्फत एउटा ध्यानको पद्धतिको सुरुवात गर्नुभयो, जसबाट हामी भित्रको कुण्डलिनी शक्तिको जागरण घर गृहस्थी जीवनमै सम्भव छ र कुण्डलिनीको जागरणको अनुभूति मात्र शुद्ध इच्छा राखी केही सामान्य क्रियाहरू गरी पाउन सक्छौँ। आउनुहोस् अब हामी परम पूज्य माताजी श्री निर्मला देवीज्यूबाट सहयोगको बारेमा अझ विस्तृत रूपमा जानौँ र उहाँसँगै आत्मसाक्षात्कारका लागि गर्नुपर्ने क्रियाहरू पनि दोहोऱ्याउँ। आप सारे साधकों को हमारा प्रणाम। हम मंदिरों में जाते हैं भगवान के दर्शन करने और चाहते हैं कि हमें वो प्राप्त हो। इतना ही नहीं, हमारे अंदर अनेक इच्छाएं होती हैं जो हम सोचते हैं कि परमात्मा परिपूर्ण कर देंगे। ऐसी अनेक कारणों से
हम मंदिरों में जाते हैं कि वहाँ का वातावरण हमें शांति दे और समाधान दे। ये बात तो सही है कि ये सब चीज़ें घटित हो सकती और इसीलिए मंदिर बनाए गए हैं, लेकिन इससे भी आगे कुछ जाने का और कुछ पाने का है, और इसका मूल तत्व भी हमारे हिंदू शास्त्रों में लिखा हुआ। लेकिन जब हम कुछ पढ़ते हैं तो उसके अंदर छिपा हुआ अर्थ हम नहीं समझ पाते। कभी कभी हम सहयोग में जब आते हैं तब ये होता है कि हमारे अंदर बसी हुई ये शक्ति जो त्रिकोणाकार अस्थि में है, जिसको हम कुंडलिनी कहते हैं, ये सारा शास्त्रों में लिखा हुआ है, ये कोई हम ही कह रहे ऐसी बात नहीं। इसका जब जागरण होता तो वो 6 चक्रों में से गुजर करके 7वां चक्र कुंडलिनी के नीचे होता है श्री गणेश जी का, और 6 चक्रों में से गुजर करके और हमारे ब्रह्मरंध्र को छेदती है, जो यहाँ पर सर पे, जिसको अंग्रेजी में फॉन्टेनेल बोन कहते हैं, उसमें से छेद करके चारों तरफ फैली परमात्मा की जो प्रेम शक्ति है, कार्य शक्ति है, जिसे संस्कृत में परम चैतन्य कहते हैं, उससे एकाकारिता प्राप्त करती है। जब यह घटना घटित हो जाती है तब हमारा संबंध उस परम शक्ति के साथ हो जाता है। उससे पहले जो भी हम कर रहे हैं इसलिए कि हम परमात्मा को याद रखें, धर्म को याद रखें, सही रास्ते पर चलें। पर ये सब करने के बाद आगे क्या? कल आपके बच्चे पूछेंगे कि ये सब क्यों करते हो, इससे क्या फ़ायदा है? और इसका फ़ायदा तभी पता चलेगा जब आपकी कुंडलिनी का जागरण हो करके चारों तरफ फैली इस प्रेम शक्ति से एकाकारता प्राप्त करें। और इसको सहज इसलिए कहा जाता कि ये बिल्कुल ही सहज है। सहज तो आप जानते ही हैं मतलब क्या है, पर इसका और मतलब है विश्लेषण से कि सह माने साथ, ज माने पैदा हो। आपके साथ ही ये योग, जिसमें कहते हैं कि ये हमारा जीवात्मा जो है वो इस शक्ति से जब एकाकारिता प्राप्त करता है, यही असली योग है। ये योग बिल्कुल सहज है और सबके अंदर स्थित है। आप हिंदू हो, चाहे मुसलमान हो, चाहे ईसाई हो, चाहे आप काले गोरे कुछ भी हो, ये कुंडलिनी शक्ति सबके अंदर स्थित है। तब हम लोग अलग अलग कैसे कह सकते हैं? जुत्ता चप्पल फुकालौँ, सजिलोसँग जमिनमा बसौँ या खुट्टाले भुइँ छुने गरी कुर्सीमा बसौँ। चस्मा लगाउने हुनेहरू चस्मा खोलेर बसौँ। देब्रे हातलाई हत्केलामाथि घुँडामा राखौँ अनि दाहिने हातलाई चरणबद्ध रूपले शरीरको विभिन्न ठाउँहरूमा निर्देशन अनुसार राखौँ। Here you have to ask me a very important question. In your heart, you ask me a question as you would ask a computer. You can call me Shri Mataji or Mother, whatever you like. Mother, am I the spirit? अनि 3 पटक मनमा नै अत्यन्त श्रद्धासँग सोधौँ, के म आत्मा हुँ? Mother, am I the spirit? You have to only ask in your heart. If you are the spirit, you become your own guide, you become your own master, you become your own guru. So now take down your right hand into the upper portion of your abdomen on the left hand side. दाहिने हातलाई माथिल्लो पेटको देब्रेपट्टिको भागमा राखौँ अनि मनमा नै सोधौँ। You have to ask another question 3 times, not loudly, in your heart. Mother, am I my own master? के म आफ्नो गुरु हुँ? I have told you that I respect your freedom.
and the pure knowledge cannot be forced on you. So please take your right hand. दाहिने हातलाई देब्रे खुट्टा र शरीर जोडिने ठाउँमा राखौं. In the lower portion of your abdomen and say it 6 times. अनि मनमा नै प्रार्थना गरौं. Mother, please give me pure knowledge. I cannot force on you. You have to ask in your free will. मलाई शुद्ध विद्या दिनुहोस्. यो प्रार्थनालाई 6 पटक दोहोर्याउँ. The Kundalini starts moving upward. So now we have to nourish the higher centers with our self-confidence. Raise your right hand in the upper portion of your abdomen. अब दाहिने हातलाई फेरि माथिल्लो पेटको देब्रेपट्टि लैजाऊ. Press it hard on the left hand side. And here with full confidence you have to say it 10 times in your heart. Not loudly. Mother, I am my own master. Please say this 10 times. Mother, I am my own master. र 10 पटक भनौं. म स्वयंको गुरु हुँ. I told you at the very outset that the greatest truth about you is that you are not this body, you are not this mind, you are not these conditionings, emotions, nor this ego, but you are the spirit, you are the pure spirit. So now raise your right hand दाहिने हातलाई फेरि मुटुमा राखौं. onto your heart and ask here, or say with full confidence 12 times, Mother, I am the spirit. Just say it without any hesitation. अनि 12 पटक मनमा नै भनौं. म आत्मा हुँ. म यो मन, बुद्धि, अहंकार वा शरीर होइन. म आत्मा हुँ. For your information, you have to know that the divine power is the source of knowledge, is the ocean of knowledge, is the ocean of love. It is the ocean of peace and ocean of bliss. But above all, it is the ocean of forgiveness. So you cannot commit any mistake which cannot be resolved by the power of this ocean of forgiveness. So please raise your right hand in the corner of your neck and your shoulder. Push it back as much as possible and turn your head to your right. And with full confidence, please say 16 times. दाहिने हातलाई घाँटीको देब्रेपट्टि राखेर घाँटीलाई दाहिनेतिर फर्काएर 16 पटक भनौं. I am not guilty at all. म निर्दोष छु. As I told you before, that you have to forgive everyone. And those who say it is difficult, they must know that it is a myth whether you forgive or don't forgive. But if you don't forgive, then you play into the wrong hands and get yourself tortured by yourself. So please forgive. In general, everyone, not counting how many people you have to forgive, what you have to forgive, but just say, by raising your hand and putting it on top of your forehead across, putting down your head as much as possible, resting on your hand. Please say, with an open heart, please say,
Mother, I forgive everyone. दाहिने हातलाई निधारमा राखेर निधारलाई अलि झुकाएर मनैले केही पटक भनौँ, म सबैलाई माफ गर्छु र आफूलाई पनि आफ्नो गल्तीहरूका लागि माफ गर्छु। So best is to say it from your heart. After all, you're not going to miss your self-realization for that. Now, take back your right hand on the back side of resting दाहिने हातलाई टाउकोको पछाडि राखौँ, टाउकोलाई माथितिर फर्काउँ। Here you have to say for your own satisfaction. O Divine, if I have done any mistakes, please forgive me. But don't feel guilty. Don't count your mistakes. Don't think about them. In general, you have to say, O Divine, please forgive me if I have done any mistake. हे परमेश्वर, मबाट जानी अनजानी केही गल्ती हुन गएको भए मलाई क्षमा गरिदिनुहोस् र आफ्नो आत्मसन्तुष्टिका लागि प्रार्थना गरौँ। Stretch your palm. Stretch your palm and put the center of your palm on top of the fontanelle bone area, which was a soft bone in your child. अब दाहिने हातको हत्केला र औँलाहरूलाई तनक्क तन्काउँ र त्यसलाई टाउकोको तालु भागमा राखौँ। अब यहाँ तालुमा अलिकति दबाउँदै घडीको सुई घुम्ने दिशामा 7 चोटि घुमाउँदै एकदमै श्रद्धापूर्वक प्रार्थना गरौँ। Now put down your head properly. And here push back your fingers as far as possible. Please push back. This is very important. And now put a pressure on your scalp and move your scalp slowly 7 times clockwise. Here again I respect your freedom and I cannot force self-realization on you. So here you have to say 7 times, bending your head properly and pressing it hard, moving 7 times. Mother, please give me my self-realization. मलाई आत्म साक्षात्कार दिनुहोस्। मलाई आत्म साक्षात्कार दिनुहोस्। अब हातलाई घुँडामा राखौँ। आफूभित्रको शान्तिको महसुस गरौँ। हत्केला या टाउकोमा तातो वा चिसोको केही महसुस भएको छ कि छैन त्यसलाई याद गरौँ। यो अवस्थामा केही बेर बसौँ। यहाँहरूलाई कस्तो अनुभव भयो त? यहाँहरूमध्ये धेरैले हातको हत्केला एवं तालुमा तातो या चिसो हावाको अनुभूति गर्नुभयो होला। कसैले केही झन्झनाहट, केही भिन्न किसिमको अनुभूति गर्नुभयो होला, या कसैले केवल एउटा छुट्टै शान्तिको अनुभूति गर्नुभयो होला। हजुर, यो नै कुण्डलिनीको जागरणबाट पाउने अनुभूति हो र यस अनुभूतिलाई अझ बढाउनका निमित्त र सहयोगको बारेमा अझ जान्नका निमित्त नियमित ध्यान गर्नु अति आवश्यक छ। धन्यवाद।